ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ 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 ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्।
ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्।
ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मवर्चसाय विद्महे महादिशायाय धीमहि तन्नः पुष्यः प्रचोदयात्।